चंद्रबलां तदेवा बलं देवबलां तदेवा लक्ष्मी पते ते दुर्गां स्मरामि आपत्तेषां देशेषां पुरस्तेषां पराजया देवनस्यामूर्धेस्तो जनार्दना यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुधरः श्रीविजयर्भूतिर्वाणी कर्मधर्मवा सर्वेषारब्धकार्येषु तय श्रीभुवनेश्वरः ब्रह्मेशान जनार्दना विनायकं गुरो भानो ब्रह्मा विष्णु महेश्वरः यादो सर्वकार्या प्रसिद्धये हस्ते जलमादाय पाणिनि चमकी भरी રાખો ત્રણ વખત મનમાં વિષ્ણુ પરમાત્માનું સ્મરણ કરો શ્રી વિષ્ણુ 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 કલ્પે वही बस मंत्र इष्टाविंधृत में कलियुग है कल्पतंत्र ने भोल लोग है भारत वर्ष समुद्री का यवतंत्रगत ब्रह्मात्म देश श्री राम क्षेत्र परशुराम आश्रम दंडकारणीय देश है महालन नित्या पश्चिम दिख भाग यमुना के उत्तर तीरे शालिवान था के 1946 में विक्रम संवत 2080 ना शोभन नाम संवत्सर उत्तरायण वसंत ऋतु फाल्गुन मासे शुक्ल द्वादशायां शुभ पुण्य तिथो मंदवात्रा निमित्तायं शुभ नक्षत्रे शुभ योगे शुभ करणे शुभ राशि स्थिते चंद्र शुभ राशि स्थिते सूर्य शुभ राशि स्थिते देवगुरु स्थिते सूर्य राशि स्थान स्थिते सत्व कंकल विशेषण विशिष्टायां शुभ पुण्य तिथो काश्यप भूत उत्पन्नम त्रिपुरता शुक्ल द्रोत अंतर्गत अमुक शाखा जैन अमुक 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 यजमानो हम તમારું મટક થી આખું મનમાં દરેકે લઈ જવાનું પછી દરેકે બોલવાનું મમ આત્મના શ્રુતે સ્મૃતિ પુરાણ કવે ડોક્ટર શાસ્ત્ર પુણ્ય પ્રાપ્તિ અસંજ્ઞ શિખપાલ દેવતા નામ પ્રસન્નામ સિદ્ધિ લોકે વાસપાયમ રાજ્ય દ્વારેવા सर्वत्र विजय लाभादि प्राप्ति सममात्मन कुल देवता भगवती महाकाली माँ लक्ष्मी माँ सरस्वती सहित त्रिगुणात्मिक जगदंबिका तमरा पोतपोताना कुलदेव माताનું નામ સ્મરણ કરવાનું આત્મના કુલંબિકા પ્રીતિ અસમ્મા ભૂમિ પૂંજન કર્મ અહમ કરી છે પુજરાવી ગયો પ્રિયતાન મમ પાજી પાણી શક્તિ ભરી રાખો સત્ત્વેન શ્રી दीप पूंजन सूर्य पूंजन भूमि पूंजन सिद्धि बुद्धि समन्वयता श्रीमन महाग्रह स्मरण मात्र न पूंजन कर्म अहम करी છે પુજરાવી પ્રિયતાન મમ આથી અંદર ફૂલ રાખો પેલા આપણે જે આસન ઉપર બેઠા એ ધરતી માતાની પૂજા કરવાની ઓમ પૃથ્વી દ્વયા લોકા દેવી સ્વામ વિષ્ણુના દુતા શાંતધાર્યમ અહમ દેવી તમારા આસન જમીન ઉપર ફૂલ મૂકી દો અને ભૂમિ અને માગંધાક તથા પુષ્પાને જમીનના હોળા હાથ દાડી રાખો વિશ્વાધારા જે ધરણી શેષ નાખો પ્રતિદા आसन धरती माता पगे लगी दे भूमि मारी सिद्धार्थना सर्वोपचारा से प्रार्थना प्रबंध कुटे नमस्कार जल वाटको भरेलो है बे हाथ जोड़ी पगे लगी जाओ अंबा तत्वा झामी ब्रह्मणा बंधमा सदा साथे यजमानो विरभे देवता नमस्कार हाथ अंदर फूल लागी अपना कर्मना साक्षी एवं दीप नारायण भगवान की पूजा करवानी ओम चंद्रमा मनसो जात तको सूर्यो जायता पूर्वस्व कर्म धर्म साक्षी दीप नारायणाय नमः सर्वोपचारा से किंदाक्ष पुष्पाने बे हाथ जोड़ी दीवान बे हाथ जोड़ी पगे लगे जाओ पूर्वस्व कर्म धर्म साक्षी दीप नारायणाय नमः प्रार्थना प्रबंध कुटे नमस्कार पांचवा के अंदर फूल लागे सूर्य नारायण भगवान की पूजा करवानी ओम कृष्ण नरसावत मानो लिवे सयन्नम तन्म चंचन सवितार्केना देवो जाति वो नानि पुष्यन्ना सूर्य नारायण भगवान आकाश में दर्शावी नीचे जमीन पर मूकी जाओ पूर्व अथवा जगत साक्षी सूर्य नारायण में सर्वोपचारा से पुष्पाने सूर्य नारायण भगवान ने पगे लगे जाओ आरती नमस्कार जगत साक्षी सूर्य नारायण में प्रार्थना प्रबंध कुटे नमस्कार कुल देवी माता ने प्रार्थना करो मेधा देव विदिता दुर्गा दुर्ग भवता करणोर संगा कृता दिवासा गौरी त्वमेव शशिमो विकृता प्रतिष्ठा आत्मना कुलंबिका देवी श्री राज राजेश्वरी नमः मातुनमय पगे लगे जाओ प्रार्थना प्रबंध कुटे नमस्कार समर्पयामि आणि उपवास 3 वखत जल चलावो ओम भूर्भुवस्सुः विश्वकर्मणे नमः पादियो पादियम्मा अर्घ्योर्घ्यम्मा अर्घ्यान्ते आत्मनियं ददामि समर्पयामि एक बयाम पानी रेडी त्रण हेक्टर ने તમે હાથ કરી ત્રણ હેક્ટર ને સ્નાન કરાવો ओम शुद्धवालः सर्वशुद्धवालो मणिवालकाशीनाशेताको नमस्ते विदाय पदपतये करुणाधामा अवलिप्ता रोधान बहुरूपाः वाजन्याः બધાને ત્રણ કામ લાગે ओम शिखंडं चंदनं दिव्यं गंधार्य समनोर
विलेपनं सुरश्रेष्ठ चन्दनं प्रतिगृह्यताम् ग्रहाणां परमेश्वर विश्वकर्मणे नमः भक्तिदानं वा समर्पयामि अभिलञ्च कुलालञ्च शुभाचन्दनमेव च नानाविधप्रकारेण पूज्यतां परमेश्वर गुरुवस्व विश्वकर्मणे नमः परिमलसोपाञ्चद्रव्याणि समर्पयामि समर्पयामि धूपं दीपं दर्शयामि नैवेद्यं वा निवेदयामि व्यासोनि विश्वकर्मा भगवान् नमः लागो प्रार्थना प्रबंधपणे नमस्कारान् समर्पयामि ચાલો મનુભાઈ આવો તો गंधर्वाखनौ स्वामिन्द्र स्वाम बृहस्पति स्वामोपदे सोमो राजा विश्वानिप्रादमुच्यतां पूर्वस्व विश्वकर्मणे नमः वन्दनं वा समर्पयामि હવે અહીંયા અહમ દેવી પવિત્રમ ગુરુવાદનામ यथानः सर्वसपथाः ओम आधारभूता जगदस्त्वमेक मही स्वरूपेण यतः स्थितासि तपां स्वरूपस्थित्या त्वैतत् वाप्य ओम स्योना पृथ्वीनो भवानक्षराणि ईशनि यथानः सर्वसपथाः पृथ्वी त्रयादिता लोका देवी त्वं विष्णुनाथा त्वं च धारय मां देवीं पवित्रं कुरु चासना प्राणाय स्वाहा ॐ ज्ञानाय स्वाहा ॐ दानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा હા વેઠા કહી દો સપડક પલોઠી વાળી ને જય માતાજી બોલ શ્રી વડલાવાળી માતા કી જય બસ કોની નાની જરી કોઈના ખીચામાં હાસી હાસી સરી છે દાદડો આપો વિષ્ણુ ઉતારો પડીનો દે હારો લઈ અરે ઓય એ તું આ રેકોર્ડ નહીં કરતો અમે બાપુ સુતવાની છે યા સુધી કઈ રીતે એસી આવશે પેલા મેલે તો લાગ કરી ગયો આનો પાટલો કરી ગયો પડી જાય પર हमें पास आया कि भाई तुमने पास की कर रहे हैं चाल बहन बोलेरो ले दे हमने ले दो बस अरे हिम्मत बहन ले दे हां क्या काम जाता है क्या भाई हां नहीं जाता अरे ना किया ले લાગી રહે તો ભાંગી રહે બે સાઈડ માં લા કર્યો સાઈડ માં નીચે કાઢો